मका मौसी जी, राम राम। राम राम रूप तेरी, कई कई बार राम राम। पर एक बात तो बता। हाँ। कि मैं तेरी मौसी लगूं? मौसी। हाँ। तू मेरी माँ से भी बढ़ के लगती है, मेरी मौसी है। अच्छा। धर्म की मौसी है मौसी। पर मैं तुझे अपना बिल्कुल नहीं मानती। क्यों? भाई, लगूं मैं इसकी मौसी? ना लगूं ना, मैं तो इनकी भी मौसी ना लगूं। ऐसा लगे जैसे वाइफ। है ना? तो बिल्कुल। हेलो, हेलो, हेलो। कैसे स्विच ऑफ है रही है? हेलो, मेरा स्विच ऑफ हो रहा है, साउंड वाले का स्विच ऑफ हो रहा है। अच्छा। तू कर दे चार्ज में। तेरा स्विच खुल रहा है। Hello, hello. मौसी, मैं तेरे महल में आया हूँ। अच्छा। हम दोनों भाई गेंद खेल रहे थे। ओहो। और मेरी गेंद आपके महल में है मौसी। मतलब मेरे महल में तू गेंद लेने आया? हाँ, मेरी गेंद दे दे मौसी। अच्छा, तेरी गेंद, कितनी गेंद थी तेरी? मौसी, मेरी एक गेंद थी और मुझे केवल एक गेंद चाहिए। एक? हाँ। और मैं तुझे दो गेंद दे दूं तो? ना, ना, ना मौसी, दो नहीं, एक गेंद चाहिए, केवल एक। दे दे तू, दे दे। तुम कैसे किल्ली मचा रहे हो? ही, ही। न्यू एक, दोनों ने एक दे दे। तो यूं भी खेल लेगा, कोई टेंशन ना। न्यू कह रहा हूँ, दोनों ने दे दे, एक एक ले लेंगे दोनों। तू कौन? ये तेरा छोटा भाई तो ना है? हम्बे, मेरा पाम टूट गो बल्ला से। अभी थोड़ी देर में तू भी टूटेगा, सुन। सुन बा, गेंद दे दे, कहाँ है? गेंद? ऐसे थोड़ी मिले गेंद। अरे पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। हाँ। ओहो। कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। अच्छा। अगर गेंद तुम रखती हो तो बल्ला हम भी रखते हैं। ऐसी बात है? तो फिर उसे क्यों ना समझाता तू कुछ? तो दे दे ना गेंद। वो तो ब्रह्मचारी बन रहा है। वो बड़ो भैया सूद हो बेचारा। ओहो, सुन मेरी बात। अरे गेंद बल्ला ले मेरे साथ। हाँ। अरे गेंद बल्ला खेल मेरे साथ, हो गेंद बल्ला खेल मेरे साथ। तेरे साथ में? हाँ। हो ना मौसी, ना मौसी, ना मौसी, जुड़वा ले दोनों हाथ री। मतलब खेले ना बिल्कुल भी? ना खेलूंगा मौसी। एक बात बताओ। हाँ। तुम दोनों भाई अलग-अलग स्कूल में पढ़े? भाई बताना कौन से स्कूल में पढ़े हैं? एक तो बिल्कुल आरम पार और एक तो कुछ भी ना है। ये तो पढ़े स्कूल में भीतर और मैं पढ़े स्कूल के पीछे झुंडन में। मतलब तू खूब डंडे पे डंडे कूद के गया स्कूल के? ना, गेंद ते तो अभी खेले हैं हम। अच्छा। और तो सुन, हाँ। हाँ, हाँ। कि हाँ, हाँ। कि मेरा दिल तो अटक गया। अरे बता दीजिए कहाँ है वो तो। कि मेरा दिल तो अटक गया हाँ, हाँ। तेरी नाक की बाली पर। अच्छा। और एक दिन झूल के देख मेरी आम की डाली पर। हमें ना झूलना, सुन मेरी बात। अरे गेंद बल्ला खेल मेरे साथ हो, गेंद बल्ला खेल मेरे साथ। हो ना मौसी, ना मौसी, ना मौसी, ना मौसी, ना मौसी, ना मौसी, जुड़वा ले दोनों हाथ री। ना मौसी, ना मौसी, जुड़वा ले दोनों हाथ री। अरे गेंद बल्ला खेल मेरे साथ। हो। गेंद बल्ला खेल मेरे साथ। हो ना मौसी, ना मौसी, जुड़वा ले दोनों हाथ री। हो ना मौसी, ना मौसी, जुड़वा ले दोनों हाथ री। क्या बात है? और सुन ले रूप। कह दे। कोई ऐसा वैसा खेल ना खेलना चाहूँ और ना कोई ऐसी वैसी जगह। बिल्कुल स्पेशल जगह बनाऊंगी तेरे लिए। स्पेशल? और क्या? कह दे। सुन ले, हाँ। वो रंग महल में खेलेंगे तू, मारना टोल तू। रंग महल में खेलेगी मौसी? मौसी। Hello, hello. हाँ। कहिए दोबारा से। ले। हाँ। रंग महल में खेलेंगे हम खूब मारना टोल तू। मौसी बात बराबर हो से, मत ना करे मखौल तू। हाँ। मौसी बात बराबर हो से, मत ना करे मखौल तू। मौसी बात बराबर हो से, मत ना करे मखौल तू। मौसी बात बराबर हो से, मत ना करे मखौल तू। अच्छा। हाँ। अरे एक छोड़ दो गेंद मिले, सुन बात। ना, ना। एक छोड़ दो गेंद मिले, सुन बात। हो ना मौसी, ना मौसी, जुड़वा ले दोनों हाथ। हो ना मौसी, ना मौसी, जुड़वा ले दोनों हाथ। क्या बात है? हाँ। और सुन ले, मेरे दिल के दीवे में तू घाल प्रेम का तेल तू। अनरीति की बात करे, क्यों मिला पिता से मेल तू। अनरीति की बात करे, तू मिला पिता से मेल तू। मेरे दिल के दीवे में तू घाल प्रेम का तेल तू। अनरीति की बात करे, तू मिला पिता से मेल तू। अनरीति की बात करे, क्यों मिला पिता से मेल तू। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। अरे या बुड्ढे के बस की ना मुलाकात हो, या बुड्ढे के बस की ना मुलाकात। हो ना मौसी, ना मौसी, जुड़वा ले दोनों हाथ। हो ना मौसी, ना मौसी, जुड़वा ले दोनों हाथ। गेंद बल्ला खेल मेरे साथ हो, गेंद बल्ला खेल मेरे साथ। हो ना मौसी, ना मौसी, जुड़वा ले दोनों हाथ। हो ना मौसी, ना मौसी, जुड़वा ले दोनों हाथ। क्या बात है? और प्रेमियों, पलवल से हमारे बीच में आए हमारे जन कल्याण विकास समिति के संरक्षक श्रीमान वीरेंद्र कौशिक जी, वैष्णवी प्रॉपर्टीज बल्लभगढ़, अध्यक्ष बड़े भाई राजवीर बैसला जी बड़ौली, महासचिव श्री सुंदरलाल भरंडे जी व कोषाध्यक्ष श्रीमान सुंदरलाल जी बाता निवासी, ये हमारी शिव मंदिर सेवा समिति के लिए 1100 रुपए का योगदान देते हैं। एक बार इनके लिए जोरदार तालियां। क्या बात है? हाँ। अरे मेरी तेरी जोट मिले, तू लूट मौज जिंदगानी की। सतवीर का धर्म तजे, क्यों कार करे बेईमानी की। सतवीर का धर्म तजे, क्यों कार करे बेईमानी की। मेरी तेरी जोट मिले, तू लूट मौज जिंदगानी की। सतवीर का धर्म तजे, क्यों कार करे बेईमानी की। सतवीर का धर्म तजे, क्यों कार करे बेईमानी की। अरे आजा कर ले प्रेम की दो बात। ना, ना, ना। आजा कर ले प्रेम की दो बात। हो ना मौसी, ना मौसी, जुड़वा ले दोनों हाथ। हो ना मौसी, ना मौसी, जुड़वा ले दोनों हाथ। क्या बात है? और आखिरी बात सुन ले। हाँ। माने तो मान जा, मान जाएगा मेरी बात, ना मानेगा? मौसी, मैं नहीं मानूंगा, मेरी गेंद दे दे। हाँ। और मैं मान जाऊंगा। मैं कह तो रही हूँ, गेंद एक ना दो दो मिलेगी, पर एक बार मेरी बात मान जा। दो गेंद। ओ दीनदयाल, इसे समझाता क्यों ना, थोड़ा सा ज्ञान तू इसे दे दे अपना। मौसी, अगर दो गेंद देणी है तो मेरे छोटे भाई को दे दे। और दोनों ने दे दो, मोई है। एक बात बता, तू थोड़ा सा ज्ञान इसे क्यों ना बांट देता अपना? ये तो मैंने खूब पढ़ायो, पढ़ाई ना है। और तू पूरे एमए कर ली तूने। मैं तो पेट में ते ही पढ़्यो लिख्यो निकले हो। और क्या? कि तू पतरी पतरी नागिन सी। हाँ। पतरी पतरी नहीं, पतली पतली। अरे तो कछु सही है तो लपलपी। हाँ। कि तू पतली पतली नागिन सी। अच्छा। तेरा हुस्न गजब को गोला और मेरो पेन विदेशी है, तू दे दे अपना पोला। ओहो हो। एक बात बताऊं तुझे, एक बात बताऊं कि कुछ मजनू बने और कुछ रांझा बने, कि कुछ मजनू बने, कुछ रांझा बने और कुछ रोमी और कुछ फरियाद हुए, और इस रंग रूप की चाहत में जाने कितने बर्बाद हुए। आई बात समझ में? कि लंबी लाठी बांस की। ओहो। लाठी देखी है तने? कि लंबी लाठी बांस की, आहा। वाकी गांठ गांठ पे फांस। अच्छा। और हामी भर के नाट गई, तेरा जइयो सत्यानाश। मैंने तो कभी हामी ना भरी। आखिरी बार और सुन ले कि मैं वो चिंगारी हूँ कि हाथ छू ले तो जल जाए। ओहो। कि मैं वो चिंगारी हूँ कि हाथ छू ले तो जल जाए। और बड़े मजनू बनने की बात करता है मुझसे, अगर मैं अपना दुपट्टा लहरा दूं तो तेरा दम निकल जाए। अच्छा। हाँ। अरे थप्पड़ क्यों मारती है, लात मार दे। अच्छा, मतलब पूरा ही मजनू बना घूमे है तू भी। आज तो तू लैला और मैं मजनू। कि थप्पड़ क्यों मारती है, लात मार दे। अच्छा, लात। मैं अपने आप मर जाऊंगा, एक आंख मार दे। तू तो पागल हो लिया। और हमारे बड़े भाई साहब ओमवीर बैसला जी 100 रुपए का इनाम देते हैं इस जोड़ी के लिए। मैं चाहूंगा एक बार जोरदार तालियों से स्वागत, जोरदार तालियों से। हाँ।